जय हिंद दोस्त, हम हैप्पी अपने सबन के स्वागत करत बनी अपना चैनल क्विकनेस ऑफ माइंड में। आज हमनी के पढ़ब जा भोजपुरी क्लास 10th के चैप्टर हमनी के जौन बा 9वां नंबर चैप्टर बा। 9वां नंबर चैप्टर के लघुत्तरीय प्रश्न जौन की इम्पोर्टेंट प्रश्न बा, जौन की एग्जाम में पूछल जा चुकल बा। यही कारण से हम अपने के चैप्टर के लघुत्तरीय प्रश्न करा रहल बानी कि काहे कि बहुत ज्यादा इम्पोर्टेंट बा, तो अपने सबन के समझे के बा और साथ में नोट कर लेवे के बा। ठीक बा, तो चलिए हमनी के प्रश्न देखी जा। पहला प्रश्न बा कि जगलाल चौधरी मेडिकल कॉलेज के छात्रावास में 24 घंटा के अनशन काहे कैले। यानी कि जगलाल चौधरी जी जब मेडिकल कॉलेज में पढ़ाई करत गईनी तो उस समय वहां के 24 घंटा के अनशन कैले रहनी। एक एक का कारण रहे, का रीजन रहे कि वहां के 24 घंटा के अनशन कैनी। ठीक, तो ई प्रश्न के हमनी के समझल जा। देखिए, वही जान इनका सामाजिक अपेक्षा के दंश झेले के पड़ल। यानी कि मेडिकल कॉलेज में जब यहाँ के गईनी तो वहाँ के सामाजिक दंश झेले के पड़ल। कहे के मतलब रहे कि उस समय में जाति प्रथा बहुत ज्यादा रहे। ठीक, तो वहाँ जे ई जाति प्रथा जो रहे एक दंश झेले के पड़ल वहाँ के। एकरे चलते देखिए, चौधरी जी गांधीवादी विचार से प्रभावित रहले। बाकी चौधरी जी कहाँ से रहले? गांधीवादी विचार से प्रभावित रहने, यानी गांधी जी से प्रभावित रहने। यही से वहाँ अहिंसात्मक तरीका अपनावे आ 24 मान यही से वहाँ के अहिंसात्मक तरीका अपनावले। यानी कि इहे कारण है कि वहाँ का अहिंसात्मक तरीका अपनाइली। यानी कि कोनो मारपीट करे के ना चाहनी, झगड़ा झंझट ना करे के चाहनी, वहाँ के अहिंसात्मक चाहनी। ठीक बा, तरीका अपनावले आ 24 घंटा उपवास रह के अनशन कैले और 24 घंटा उपवास रहनी और अनशन कैनी। यही कारण रहे वहां के। ठीक, चलिए दूसरा नंबर प्रश्न के देखे हमनी जा कि जगलाल चौधरी डॉक्टरी के पढ़ाई कौना कारण से छोड़ दिहनी। जगलाल चौधरी जी डॉक्टरी के पढ़ाई का कारण रहे कि आप मन छोड़ देहनी। ठीक, इस प्रश्न के देखी, पढ़ाई के समय में ही वहाँ के गांधी जी से इतना प्रभावित भईनी। यानी कि पढ़ाई के समय में वहाँ के गांधी जी से बहुत ज्यादा प्रभावित रहने। ये कारण रहे कि सन 1921 में मेडिकल के फाइनल परीक्षा के समय पढ़ाई छोड़ के आजादी के लड़ाई में कूद पड़नी। यानी कि गांधी जी से बहुत ज्यादा वहाँ के प्रभावित रहनी, जावना कारण से 1921 ईस्वी में वहाँ के देश के आजाद करावे खातिर देश के आजादी में भाग लेनी और अपना मेडिकल के फाइनल परीक्षा के छोड़ देनी। ये कारण रहे। अगर वहां से केहू पूछे ना कि अपने फाइनल परीक्षा मेडिकल के काहे छोड़नी है, तो वहां के एके बात कही कि देश आ समाज के सेवा करे खातिर कोनो डिग्री की जरूरत ना होला। तो ये सब अपने भी समझता नहीं कि हमने कि अगर देश समाज के सेवा करे के जरूरत होके तब कोनो डिग्री की जरूरी नहीं खे। तो ये प्रश्न अपने के काफी दूगो इम्पोर्टेंट रहे। एगो और प्रश्न बा जो की इम्पोर्टेंट बा, एग्जाम में पूछल जा चुकल बा, ओके भी हम लिख रहल बानी, अपने सबन के समझाए। अपने पहले के स्क्रीनशॉट ले ली और नोट कर ले। ठीक बा, चलिए हम हटत बनी, स्क्रीनशॉट ले ली अपने। अब हमनी के जौन प्रश्न बा तीसरा बहुत ही इम्पोर्टेंट बा। खैर ये प्रश्न संख्या 11 बा ऐसे कि ऑब्जेक्टिव प्रश्न हम अपने सबन के 9 गो करा चुकल बानी। तो अगर अपने वीडियो नहीं देख ले इस चैप्टर के ऑब्जेक्टिव प्रश्न के, तो जाके पहले वीडियो ऑब्जेक्टिव प्रश्न के देखी, काफी इम्पोर्टेंट बा ऑब्जेक्टिव प्रश्न। ठीक, देखिए प्रश्न बा कि जगलाल चौधरी कौना बात पर मंत्री पद से त्याग पत्र दिहनी। यानी जगलाल चौधरी जी कौना कारण से वहां के कैबिनेट में मंत्री बन रहनी तो अपना मंत्री पद से त्याग दे देले रहनी। ई बात बताओ के बाद तो देखिए, चलिए आई हमने समझल जाओ कि सन 1951 ईस्वी में 1951 ईस्वी के बात बा। कब? 1951 ईस्वी के समय के बात बा में कैबिनेट में एगो प्रस्ताव आयल। कैबिनेट में एगो प्रस्ताव पारित कल गई कि कम्युनिस्ट लोग के छोड़ के और सब राजनीतिक बंदी लोग के रिहा कर देवल जाओ। यानी कम्युनिस्ट जो लोग बा वो लोग के तो छोड़ के बाकी जितना भी राजनीतिक दल के बंदी लोग जौन बा, यानी कि जेल में जौन बंद बा, उस सभी लोग के क्या कर दिया जाओ? रिहा कर देवल जाओ। ठीक, और यह बात
जगलाल जी की ना मननी। ठीक, वहां के अपना से मतलब कि अपना सिद्धांत से समझौता ना कैनी। देखिए, छोड़ दियो जा ए पर चौधरी जी विरोध कैनी। माने ई बात पर चौधरी जी विरोध कैलन कि ऐसा ना होके के चाहिए। छोड़त बनी तो सब क्यों के छोड़ी, ठीक, रिहा सब क्यों के करी। श्री कृष्ण बाबू नाराज भैली और श्री कृष्ण बाबू का नाराज भैली और चौधरी जी कहली कि हम अपना असूल से समझौता ना करब। और जगलाल चौधरी जी कहनी कि हमर जौन असूल बा हम अपना असूल से समझौता ना करब आ अपना पद से त्याग पत्र दे देली। और अपना पद से क्या कहनी कि वहां के त्याग पत्र दे देनी। ये बात रहे। तो हम आशा करत बनी कि अपने सबन के वीडियो अच्छा लागल हुई। अगर अच्छा लागता तो वीडियो को लाइक करके चैनल के सब्सक्राइब जरूर कर लें और अपना भाई खातिर प्यारा सा कमेंट एगो करके जरूर बताएं कि अपने के वीडियो कैसन लागल है। ठीक, फिर हमने मिल जाई नेक्स्ट वीडियो में नेक्स्ट चैप्टर के साथ। तब तक खातिर जय हिंद जय भारत।